टू, थ्री। बेटो, इधर, इधर, झरना, झरना। देखो, ढेर सास वर्सेस बहू रानी। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं शुरू करत हूँ सुग्घर हमर महादेव घाट में, माने खारून नदी के किनारे में। तो अभी हमन ह जाबो हटकेश्वर महादेव मंदिर। अउ आज का हवय, आज तो भाई सकट हवय, तो सकट बर हमन ह लड्डू तो मम्मी बना डले हे, तो महू ह अपन माँ घर आज पूजा करहूँ। अउ साथ में मोर कोन कोन हे, वहू ला देख लेवो। देखो, इशिका भी आहे, मम्मी भी आहे, अउ हमन जाबो महादेव के दर्शन करे बर। सबसे पहली नंदी के दर्शन, तो देखो साक्षात नंदी तो ये मेर हावे जी। नारियल वारियल ले लेथन पहली तो। मेरे मम्मी हा लेवत हावे नारियल। अउ देखो दीदी हा कोन ला बेटी किस तेनो ल दिखावत हव। ये सुग्घर सुग्घर, ए देखो कतका सुंदर पपीस दिखत हे। तो दीदी हा एला खिलावत रहिस हे भाई, बहुत सुंदर सुंदर आवे। देखो के ठन हे दीदी? या देख। ये देखो, एती बर भी घुसे हे बे। ए, चप्पल ला खात हे रे। ए सुंदरू, ओती बर तोला दे, भात ला खा ना। वहाँ दे पाए ले किथे दीदी ला। संगवारी हो, मंदिर पहुँच गेन अउ अब हमन ह करत हन पूजा। ये छोटे से मंदिर हरे, मंदिर के ही अंदर तो शिव जी में वहाँ तो नारियल सीधा नहीं चढ़ा सकन, माने महाराज जी चढ़ाथे, त इही मेर शिवलिंग में हमन ह चढ़ा के पूजा पाठ करत हन। अउ मुख्य मंदिर घलो जाबो, फिर ओकर ले पहिली ए मेर करबो पूजा। ये दर्शन कर डरे रही और पूजा पाठ चलत हे भाई, श्री मम्मी मैं हूँ करके आगे हवं। अउ अभी जाबो मुख्य मंदिर में। अभी मेर मम्मी हा करत हावे पूजा, ओखर बाद में हमन हा जाबो, जैसे कि आप मन देख सकथव, ये मुख्य हटकेश्वर महादेव मंदिर हरय, ते मेर नंदी जी के मन ह पूजा करत हे। ओखर बाद चलथन अंदर, जिहाँ हावय हटकेश्वर महादेव जी। तो मैं ह तो पूजा कर ले रहेंव संगवारी हो, तो वीडियो बनाना रहिस मोला, तो फिर अभी देखो इशिका वीडियो बनावत मोर, और बहुत अच्छा लगथे मंदिर वंदिर में जाबे त। अउ ये ह पर्यटन स्थल घलो हरय संगवारी हो, ए मेर बहुत अकन मंदिर हे, जितना हो सकिस हे मैं आप मन ला दिखाए हव। एकर अलावा भी बहुत जगह हेवय इहाँ घूमे बर। विरल बर हमन हा नारियल पानी पैक करावत हवन। संगवारी हो, मैं हा तैयार होके हवं पूजा बर, और आज मैं हा कुछ ऐसने ही लुक करे हवं। पहली तो मैं दूसरा लुक में रहे हव, साड़ी भी बदले हव, काबर कि अविरल कहात रहिस, ओमा मैं अच्छा नहीं लगत हव। हो सकथे आजकल लइका मन ह मैडम मन ला अइसने सजे सवरे देख के ओ मन ला भी लगथे कि मम्मी मन अइसने रहय। तो मैं तो भाई अइसना तैयार होए हवं, अउ आप मन ला दिखाहूँ ईशी कइसना तैयार होए। तो तै तो मोला तैयार होए ल बोले हस बेटा, तै खुद नहीं होए आज, का करत हस? देख संगवारी मन देखत हे अविरल मोबाइल देखत कि का गलत बात। चल तैयार हो ना, चला। तो देख सकथव, ये हरे बहू रानी के लुक अउ तैयार होए हवे। फोटो, ए फोटो खींचे ल कहात, मैं फोटो च नहीं खींचे हव। देखो, ढेर सास वर्सेस बहू रानी। चलो अभी, हाँ, ढेर सास के सींग, सींग बनावत संगवारी हो। तो फिर चलथन फाइनली। अब देखो झूमर ह, अरे अच्छा से नहीं दिखत झूमर ला, देखो झूमर कतका सुंदर दिखत हवे। अब यह रंग बदलथे। हाँ, राजा ला। चलो खोलथन। तो ए जगह लाइट हे, लेकिन जेन मेर हमन पूजा करबो, वो जगह लाइट नहीं हे, त थोड़ा बहुत हमन फोटो खिंचावत रहेन, है ना इशिका? तो अब देखथन वहाँ पास कैसे लाइट के जुगाड़ होही, तो पूजा पाठ के आप मन ला दिखात हव। तो यहाँ पास मम्मी हा चौक पुरत हे। ए मेर मम्मी हा लिपे रहिस, लेकिन मैं केहों कि ऊपर में अच्छा लागही करके। तो ये देखो, डोंगा बन गए गोबर के। तो देखो संगवारी हो, देखो चंदा मामा। लड्डू नहीं रुकत का? तो पूजा के विधि विधान सिखावत हे भाई इशिका ला, इशिका के सासू माँ। संगवारी हो, ये उपास ला लइका मन बर रहे जाथे। संतान बने स्वस्थ रहाय, दीर्घायु रहाय, अच्छा रहाय कहिके एला उपास ला करे जाथे। और देखो, इशिका के तो पहली उपास हे, तो अविरल माने कि मोर बेटा ओकर भांचा ए, भांचा घलो बेटा ही समान होथे, त ओह ओ पूजा में ओकर सहयोग करिस हे। अउ अब आ जाथे मोर बारी, त महू ह पूजा पाठ करे के बाद में फिर एमा का होथे कि गाय के दूध, दो ठो डोंगा बनाए रहिथे, तो एक में पानी डालथे, एक डोंगा में जो है दूध डाले जाथे। तो बस वैसे ही हमू मन करत हन, मम्मी बतावत जात हेबे, उसने उसने हमू मन करत हन। देखो तो, इधर, इधर झरना, झरना। देखो, वो देखो। आज बहुत छत में होवत, तेकर सेती टॉर्च के जरूरत पड़ गे। देख, चांद कतका सुंदर दिखत हे, है ना? पूजा करके अब नीचे जाथन। तोर मोजा गिर गे रे। वो भी वाइट वाला। त पूरा गंदा हो जाई, कोई मतलब नहीं, तोर धोए अब नहीं धोए से। मेहनत से नारियल पानी निकाला हूँ। हाँ, और? और इसको धोया हूँ। और पूरा नारियल पानी गिरा। और ये निकल रहा है। किसमें का निकल रहा है? मेरे साड़ी आपका ही साड़ी का निकल रहा है। चल, चलाओ। देख के उतारबे ते साड़ी उड़ी। और तिली लड्डू, और पहली के समय में तो तिलेच लड्डू ला खा के रखय, फिर अब समय बदल गे तो फल फलहारी घलो खा लेथे। इशिका, पहली उपास, कैसना लागत हे? खाए के मन होवत कि नहीं? अभी भूख नहीं लगत, खत्म हो गई। हाँ। हाँ, अब मजा आइस हे? हाँ। चलो, खाते हैं। कमरछठ वाले से। हाँ, कमरछठ में इशिका के तबीयत खराब हो गे रहिस हे। तो चलो खाथन। दो लड्डू से शुरुआत करो। और दो केला। मैं केला नहीं खाऊं। एक भी? चढ़ा ला। मम्मी बोलिस ना, तिली लड्डू से पहले शुरुआत कर। तो सास बताइस, तइसने कर। संगवारी हो, आज मैं हा रुकत हवं अपन मयके में और पूजा पाठ तो हो ही गे हवय। अउ आज के ये ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। अउ जेन संगवारी मन ह मोर चैनल में नया ह, वो मन ह मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तब भाई, मया दुलार अइसने देवत रहो संगवारी हो। अच्छा अच्छा अउ नवा नवा वीडियो आप मन बर मैं ह लेके आहूँ। तो फिर आज के वीडियो में बस अतका ही। तो फिर चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।